ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। नगरीय निकाय चुनई बर भारतीय जनता पार्टी ह आज अपन घोषणा पत्र अटल विश्वास पत्र जारी करेन। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई के चलत नामांकन पत्र जमा करे के आज आखिरी दिन रहिस। अउ छत्तीसगढ़ी फिल्म के जाने माने अभिनेता अउ भाजपा के सांस्कृतिक प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक राजेश अवस्थी के गरियाबंद म दिल के दौरा आए ले निधन होगे। अब समाचार विस्तार ले। नगरीय निकाय चुनई बर भारतीय जनता पार्टी ह आज अपन घोषणा पत्र अटल विश्वास पत्र जारी करे हे। भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव, घोषणा पत्र समिति के संयोजक अमर अग्रवाल, सदस्य सुनील सोनी अउ महामंत्री संजय श्रीवास्तव ह प्रदेश मुख्यालय म ए घोषणा पत्र ला जारी करेन। भाजपा ह अपन घोषणा पत्र म कहे हे कि बाजार वाले जगह म माईलोगिन मन बर पिंक टॉयलेट बनाए जाही। एकर अलावा विद्यालय अउ महाविद्यालय म मुफ्त वाईफाई के सुविधा दे जाही। संगे संग छात्रा मन ला मुफ्त म सैनिटरी नैपकिन उपलब्ध घलो कराए जाही अउ शहर भर म स्मार्ट वेंडिंग जोन अउ फूड स्ट्रीट बनाए जाही। नजूल जमी के स्वामित्व बर नवा कानून बनाए के संगे संग सब्बो पट्टा धारक मन ला भूस्वामी बनाए जाही। एकर अलावा माई लोगिन मन के नांव म दरज संपत्ति के प्रॉपर्टी कर म 25 प्रतिशत के विशेष छूट दे जाही। उहें, हर माई लोगिन मन के 7 तारीख ले पहिली संपत्ति कर के भुगतान करइया मन ला 10 प्रतिशत के विशेष छूट दे जाही। समाधान योजना के माध्यम ले बिना जुर्माना या फिर ब्याज लगाए पुराना संपत्ति कर बर एक मुश्त निपटान दे जाही। घोषणा पत्र म भाजपा ह हरेक नगर निगम म महापौर सम्मान निधि के स्थापना करे के बात कहे हे। एकर चलत यूपीएससी के मुख्य परीक्षा उत्तीर्ण करइया उम्मीदवार मन ला 1 लाख रुपया के प्रोत्साहन राशि दे जाही। उहें, नगरीय निकाय के व्यावसायिक केंद्र म बिजली, सड़क, शौचालय अउ पेयजल जइसे जरूरी सुविधा के व्यवस्था करे जाही। घोषणा पत्र के अनुसार भाजपा कोति ले स्व सहायता समूह बर हर नगर निगम म बर्तन बैंक के स्थापना करे जाही। एकर चलत महतारी वंदन योजना के लाभार्थी मन ला 2.5 लाख रुपया तक के ऋण अउ मुफ्त प्रशिक्षण दे जाही, ताकि ओमन ह आर्थिक रूप ले सशक्त अउ आत्मनिर्भर बन सकय। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई के चलत नामांकन पत्र जमा करे के आज आखिरी दिन रहिस। काली 4 फरवरी के नामांकन पत्र के जांच करे जाही, फेर नांव वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी हवय। बता दन कि त्रिस्तरीय पंचायत चुनई ह तीन चरण म होही, जेकर बर 17, 20 अउ 23 फरवरी के वोट डारे जाही अउ इही दिन मतदान केंद्र म वोट के गिनती घलो हो जाही। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह ऑनलाइन पत्रकार मन ले गोठ करत हुए बताइन के छत्तीसगढ़ बर बजट म रेलवे ह 6925 करोड़ रुपया के प्रावधान करे हे। छत्तीसगढ़ म शत प्रतिशत विद्युतीकरण के काम पूरा होगे हे। पाछू मोदी सरकार के 10 बछर म छत्तीसगढ़ म 41,000 रेलवे म निवेश होए हे। छत्तीसगढ़ म 1125 किलोमीटर नवा रेलवे लाइन बनाए गे हे। संगे संग छत्तीसगढ़ म 1105 किलोमीटर रेलवे कवच दुर्घटना ला रोके बर लगाए जाही। रेल मंत्री ह बताइन कि ओमन ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले सरलग गोठबात करत हे अउ आदिवासी बहुल क्षेत्र म रेलवे सुविधा म विस्तार होवय, एकर बर केंद्र सरकार ह सरलग कोशिश करत हे। कांकेर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी ह मारे गे हे। पुलिस के अनुसार मुठभेड़ म कतकोन अउ माओवादी मन के मारे जाए अउ घायल होए के संभावना हे। जानबा के अनुसार माओवादी मन के उहां रहे के सूचना म कांकेर नारायणपुर के तीर तखार ले जुड़े जगह म डीआरजी अउ बीएसएफ के टीम ह उत्तर बस्तर मार डिवीजन के माओवादी विरोधी अभियान बर निकले रहिन। फेर इही बेरा म जवान अउ माओवादी मन के बीच म मुठभेड़ होगे रिहिस, जेकर बाद घटनास्थल म ही एक झिन वर्दीधारी पुरुष माओवादी के शव मिलिस अउ एकर संग एक ठिन एसएलआर रायफल अउ आने नक्सली जिनिस ला जब्त करे गिस। प्रयागराज के महाकुंभ म आज बसंत पंचमी के मौका म तिसर अमृत स्नान बिहिनिया ले चलत हे। अभू तक लाखों श्रद्धालु मन ह ए संगम म डुबकी लगा ले हे। अभू घलो श्रद्धालु मन सरलग इहां पहुंचत हे। उहें, बिहिनिया बड़का संख्या म लोगन मन ह गंगा आरती म घलोक शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ी फिल्म के जाने माने अभिनेता अउ भारतीय जनता पार्टी के सांस्कृतिक प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक अउ छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के पूर्व अध्यक्ष राजेश अवस्थी के गरियाबंद म दिल के दौरा आए ले निधन होगे। राजेश अवस्थी ह गरियाबंद जिला के अमलीपदर के रहइया रिहिस। फेर राजेश अवस्थी ह न सिरिफ छत्तीसगढ़ी बल्कि भोजपुरी फिल्म म घलो काम करे रिहिन। राजेश के बड़े भाई प्रकाश अवस्थी ह घलो छत्तीसगढ़ी सिनेमा के अभिनेता अउ निर्देशक हवय। बछर 2018 म तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के गठन करे रिहिन अउ राजेश अवस्थी ला फिल्म विकास निगम के पहिली अध्यक्ष बनाए गे रिहिस। राजेश अवस्थी के अंतिम संस्कार आज रायपुर के महादेव घाट मुक्तिधाम म होइस। ओखर निधन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुख जताइन हे। ओमन ह कहिन हे कि राजेश अवस्थी के लोक कला, संस्कृति अउ परंपरा के संवर्धन म अनुकरणीय योगदान रहे हे। मुख्यमंत्री ह श्री अवस्थी के निधन ला छत्तीसगढ़ी फिल्म उद्योग बर अपूरणीय क्षति बताए हे। त उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह दुख जतात हुए किहिन हे कि पार्टी ह एक झिन समर्पित कार्यकर्ता ला खो डरे हे, जेकर भरपाई कभू नइ हो सकही। उत्तराखंड म चलत राष्ट्रीय खेल के सातवां दिन म आज छत्तीसगढ़ ह तैराकी म कांस्य पदक पाए हे। ए पदक ला कोरबा के भूमि गुप्ता ह 200 मीटर स्पर्धा म हासिल करे हे। राष्ट्रीय खेल म तैराकी म छत्तीसगढ़ ह पहिली घांव ए पदक ला जीते हे। आकाशवाणी समाचार ले बात करत हुए दल के प्रमुख साहीराम जाखड़ ह बताइन कि अभू तक छत्तीसगढ़ ह पांच ठिन स्वर्ण अउ सात ठिन कांस्य पदक समेत 12 ठिन पदक पा ले हे। बलरामपुर जिला ले महाकुंभ कोति जात एक कार ला तेज रफ्तार ट्रेलर ह टक्कर मार दिस अउ ए घटना के बाद कार ह एक ठिन घर म जाके खुसर गे। ए घटना म प्रधान आरक्षक समेत छह झिन लोगन मन के मौका म ही मौत होगे अउ तीन झिन के हालत ह गंभीर हवय। ए हादसा ह काली रतिहा उत्तर प्रदेश के सोनभद्र जिला म होए हे। दुर्घटनाग्रस्त कार म सात झिन लोगन मन रहिन। एती मृतक मन म बलरामपुर के करौंदा थाना म पदस्थ प्रधान आरक्षक रवि प्रकाश मिश्रा ह घलो शामिल हवय। उत्तर प्रदेश के सोनभद्र जिला के हाथीनाला थाना क्षेत्र के रानीताली म ए घटना ह तब होए हे, जब एक ठिन ट्रक ह अनियंत्रित होके डिवाइडर पार करत हुए दूसर लाइन म आगू रिहिस अउ कार ल ठोकर मार दे रिहिस। बीएसएनएल कोति ले जारी करे गे निविदा म भाग ले बर फर्जी अनुभव प्रमाण पत्र प्रस्तुत करे के मामला आगू आए हे। ए मामला म दिनेश इंजीनियरिंग लिमिटेड के खिलाफ छत्तीसगढ़ इन्फोटेक प्रमोशन सोसाइटी, चिप्स के मुख्य कार्यपालन अधिकारी ह सिविल लाइन थाना म एफआईआर दर्ज कराए के निर्देश दीन हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। राष्ट्रीय नाट्य विद्यालय, एनएसडी कोति ले खैरागढ़ म काली 4 फरवरी ले भारत रंग महोत्सव के आयोजन करे जाही। जांजगीर चांपा जिला म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन बर सम्मेलन के आयोजन करे गिस। ए कार्यकर्ता सम्मेलन म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, वित्त मंत्री ओपी चौधरी, पूर्व नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह घलो शामिल होइन। अउ बेमेतरा जिला म नगरीय निकाय चुनई के चलत मतदान दल मन ल दे जात प्रशिक्षण म अनुपस्थिति अउ निर्वाचन काम म लापरवाही बरते के आरोप म कलेक्टर रणबीर शर्मा ह छह झिन शिक्षक मन ल निलंबित कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नगरीय निकाय चुनई बर भारतीय जनता पार्टी ह आज अपन घोषणा पत्र अटल विश्वास पत्र जारी करिन। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई के चलत नामांकन पत्र जमा करे के आज आखिरी दिन रहिस। अउ छत्तीसगढ़ी फिल्म के जाने माने अभिनेता अउ भाजपा के सांस्कृतिक प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक राजेश अवस्थी के गरियाबंद म दिल के दौरा आए ले निधन होगे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।